गृह मंत्री विजय शर्मा के कहना हवे कि राज्य भर म अवैध रूप ले रहने वाला लोगन मन के पता लगाना, ओकर मन के जांच करना सुरक्षा बर जरूरी हवे। वही बात में पूर्व मुख्यमंत्री विजय बघेल के बयान के करिन हवे आलोचना। प्रदेश के गृह मंत्री और उप मुख्यमंत्री विजय शर्मा हा पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के बयान के ऊपर आरोप लगावत कहे हैं कि पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल हा जानबूझ के प्रदेश में मुसलमान मन के मुद्दा में रोहिंग्या शब्द जोड़ के एक नवा विवाद पैदा करे के कोशिश करत हैं। विजय शर्मा के बयान रहिस हे कि रोहिंग्या शब्द जोड़े से यहाँ के मुसलमान के स्थिति बदल सकत हे। यही पाय के कांग्रेस के नेता मन एमे राजनीति शामिल करे के प्रयास करत हैं। उनकर कहना रहिस हे कि नवा मामला में जहाँ कहीं भी मतदाता सूची में नाम जुड़वाए गए हे, ओमे जौन भी व्यक्ति स्थानीय नागरिक नहीं है, यदि ओखर नाम गलती से जुड़वाए गए हे, तो ओखर मतदाता सूची से नाम कटाना जरूरी है। देखिए, उन्होंने जबरदस्ती रोहिंग्या शब्द जोड़ दिया है। हम तो कह रहे हैं कि ये कौन है, बताया जाए जो आए हैं। आपके रायपुर में प्रेस कॉन्फ्रेंस किया भाई, हमारे कवर्धा के कुछ लोगों ने आकर के, दोबारा भी कर लेंगे और नए केस हमारे पास है। वो कौन है भाई, आइडेंटिफाई करके बताए। वो कौन है जिनको न गांव वाला जान रहा है, न बीएलओ जान रहा है, वो कैसे गांव में घुस कर आ गए भाई? और एक गांव नहीं भाई, गांव गांव में ऐसा हो गया है। स्पष्ट करना पड़ेगा। वो अपने शब्दों पर, वो जाने वो किसको क्या कहेंगे। हम तो ऐसे हर तरह के व्यक्ति को, और वो सिर्फ मुसलमान ही नहीं भैया, और भी बातें, हर तरह की बातों को अपन कह रहे हैं कि ये गलत है भाई, ऐसे घुसपैठ गलत है, इस तरह से परिस्थितियों को बदलने की ये कवायद गलत है। स्थानीय लोगों को पीड़ा होती है। विवाद हुआ हमारे यहाँ वोटिंग के समय में, वोट नहीं डालने दिया गया कई गांव में उन लोगों को, क्योंकि भाई गांव वाला जानेगा नहीं, उसका नाम अचानक मतदाता सूची में दिख रहा है, कैसे किया जाएगा? यदि कोई व्यक्ति पहले से निवास करत हे और ओखर नाम मतदाता सूची में नहीं है, तो ओखर ला मतदाता सूची में नाम जोड़वाए बर भी निर्वाचन आयोग से विशेष प्रयास करके ओखर अधिकार से ओला वंचित नहीं होन दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।